जितना तुम्हारे बच्चा हमारे चक्कर में बीत जाए, हाँ, मिन्नू। सो का कर लेओ? हमारे चक्कर। का कर लेओ तुम? तुम जो थुथरिया चला सकत, तुम्हारे बस की करबो कछु नहीं। हम कह रहे, हाँ। उन्हें डरन के भाग देने। जो कहा है, चुप कहा है। जो कहा है। का करके भाग देने? डरन के नहीं, डरा के कहो, डरा के। और डरन के नहीं, डरन के नहीं होत कछु। काय? आदमी के वजह तो डरन के मारे फिर। तो जा कहो ना डरन के मारे। हाँ। डरन नहीं। उन्हें डरा के भाग देने। हाँ, कह लो, कह लो। काय को थोड़ा बीच में रुकी, कहो जैसी हमका दूसरी उन्हें डरा के भाग देने। जयसिंह राजा को जब देने। हाँ, और ये कई घल जाने सो उन्हें तुरतई। का? उन्हें मैं तेरा, मैं तेरा, मैं तेरा, मैं तेरा, मैं तेरा हीरो नंबर वन। देखो तो कितना से तो हीरो लग रहा। I am Salman Khan. Salman खान। और का? सलमान कित्तो वो है तुम्हारा? का? शरीर। नैया है नैया, लेकिन जित्तो सलमान खान को है, उत्तो हमारो है दिल। सुनो। फिर तुम आज रात राजा सपने में आए हते, ओ मोरे चारों भैयन ने उल्टे लटकाए हते, मोरे चारों भैयन ने उल्टे लटकाए हते। हमारे भैयन की का औकात? बे ई औकात है जो के घर में हमें उल्टो लटकाए। सपने की तुम छोड़ो, हम सांसों आ जाते। आजाद नहीं, तुम गए हो, क्यों अगर सांसों आ जाते ज्योति। ये गाली से पुचक्का कुट के तुम्हारे सेट करके चक्कर। सपने की तुम छोड़ो, जो सांसों आ जाते। हम टोर अनार तोरे बेसेंगे खा जाते। हम टोर अनार तोरे बेसेंगे खा जाते। राजा, हाँ। तुम सही बताओ, जैसे तुम काऊ से जी से तुम्हारी सेटिंग हती, हाँ। तुम गए थे एक बार, तुम कुटे नहीं हते, तुमने खुद, तुमने अपने मुंह से कही थी जा बात। कही, हमने नहीं कही हती कि बिद गए रहते यार, उनके हमने नहीं कही, वो और को उच्चे। अच्छा, उनने कही थी, तुमने कही आज तक नहीं कही, और कहते हम। तुमने गाना गाओ तो हमने नहीं गाओ कब हम। सुनो पहले, लाए फिरे हिंडोरा सो। हमारा। तुम्हें लाए फिरे, काय इनमें वजन अजन तो कछु है नहीं है, तनक सो तो वजन है, जितना चाहे सो उठा के जिते चाहे फेंक दो। लाए फिरे हिंडोरा सो, फिर फेंको बूरो सो। लाए फिरे हिंडोरा। फिर काय सो फेंको? बोरा सो। बोरा में भर के नहीं फेंक दे जैसी गाऊ को। ना, के नहीं, वजन नहीं है तो ना, बोरा सो। तो जैसे तुम तो कितना हुआ थे, लेकिन बोरी में तो भर के फेंक दे तुम्हें, ऐसी फेंक दे सो जिते चाहे धड़क जाती। लाए फिरे हिंडोरा सो, फिर फेंको बोरा सो, फिर फेंको बोरा सो, फिर पूरे आंगन में भओ कांस कटोरा सो। हाँ। और सुनो राजा। मुर्गा बन के तुमने। मुर्गा। मुर्गा बनी थी, मुर्गा। हम। देखो, जब सेटिंग के घर में आदमी फंस जाए रात के, तो वो मुर्गा नहीं, वो तो सब कछु करे जो कही हुए, वो करे। ऐसी तुम्हारी हाल आए। मुर्गा बन के तुमने कूकू करवाए हते। हो मोरे चारों भैयन ने उल्टे लटकाए हते। मोरे चारों भैयन ने उल्टे लटकाए हते। हम कसर नहीं रन देते। हाय हाय, देखो तुम्हारी तुम्हारे भाइयन को हम छोड़ते नहीं, हमें देखो, छुआ हो जाता। हम जाके रहे जितने चार जने होते, एक जनों का छू नहीं कर पाओ। हम कसर न रन देते, उन्हें कछु न कन देते। तुम्हारे संगे संगे गोरी हम उनमें हन देते। का हन देते उनमें? लठ। तुम लठ तुमसे उठत भी है कि नहीं? सज्जा के है। रन तो दो। हम कसर न रन देते, उन्हें कछु न कन देते। गोरी तोए संगे संगे हम उनमें हन देते। जब हमें जोश भरतो, हाय, हाय। जब हमें जोश भरतो, बे पाँव दबा जाते। ए! ज्यादा तुम्हारी झूठी है, तुम्हारे पाँव। तुम्हारे भंजन की बेन की। आए। जय होवे। जब हमें जोश भरतो, बे पाँव दबा जाते। हम तोए अनारन खों फिर सींगों खा जाते। हम तोए अनारन खों फिर सींगों खा जाते। ए, हाँ। उते मरी मराए से डरे ती, मरी मराए से घर के पिछवाड़े में। हम? उत्तो में डरे ती, मरी मराए। कभऊँ अन्ने अपने मुँह से, कभऊँ ठाड़ो तक नहीं होत जो हमारो आदमी जैसी रह जाए। ऐसो है, ऐसी तो डरे हाथी पाछे, हमने खुद देखो और का। सुनो। हाँ। फिर दया हमें आई। हमने की चलो अच्छे हैं, बुरे हैं, जैसे हैं, अब भैया ने तो कसर निकाल ली, अब हम ये उठा लें, तो बेचारे कम से कम प्रोग्राम में तो कम चलते ही रहते हैं। अच्छा है, बुरा है, जैसा भी है। मेरा पति मेरा पति मेरा देवता है। देखता है। जो देवता नहीं है। आई, फिर दया हमें आई, मैं तुम्हें उठा लाई, बनियान उतारी सो सूजी ती कर आई। हमने इनकी बनियान निकाल के देखी कि जिन निकाल नहीं पा रहे, सो सूजी धरी थी। की सूजी थी? तुम्हारी करे आई, पिछाड़ी। थुथरिया चला के बताओ, हम पे बता रहे तुम्हें। हमारी करे आई, तुम्हारे भंजन ने सुजे दई। हमारे भंजन ने सुजे दई थी। अच्छा। बनियान उतारी सो सूजी ती कर आई, बनियान उतारी सो सूजी ती कर आई। हाँ। का कह रहे? दम है? हम जा कह रहे, एक के नहीं है, तुम एक धक्का दे दे तो तुम नीचे गिर परो। के राजा है मस्ती में, सब जानत बस्ती में, दम है मोरी हस्ती में, सब जानत खक्सी में, दम है मोरी हस्ती में, सब जानत खक्सी में। ए, हाँ। हम तो कह रहे अनार। हाँ, खा लो सो आ जाओ, केरा लो लगे हमारे तो। केवल अनार नहीं बे, हम पेड़ पटा जाते। हाँ, तो पेड़ो धर लो अपने मुँह में सेंगो। हम के पेड़ो पटा लेते डगारे मगारे, अर्र, करिया धर ले, अफाया जा। पर, पर, पर। खा लो मुँह में। सेंगो धर लो पेड़ो अपने मुँह में। केवल अनार नहीं बे, तोरे पेड़ पटा जाते। हम तोए अनारन को फिर सेंगो खा जाते। हम तोए अनारन का फिर सेंगो खा जाते। ए सूखे सुखाए, पहले हमारी सुनो पूरी बात। बोलो फूली फुलाई। फिर दया हमें आई, मैं तोए उठा लाई, बनियान उतारी सो सूजी ती कर आई। गत इनई ने करवाई। ऐसी तुम्हारी हमारी बस चले, तुम्हारी ऐसी करवाई। आओ, सूद इनई ने धरवाई। मोए घरे बुला के भज्जा, इनने खुद मरवाई। का? हमें मार इनई ने मरवाई। न तो कोई मार लेतो। इनने खुद या मरवाई, हमें मार। जा कहो कि तम मरवाई, तुमने घर बुला के मोई ने भैया खुद मरवाई। जा कहो। पतो हमें होतो, का बे धक्का लगा पाते। लगाते के तुम्हारे आगे पिछान से सो जाते। अगर हमें पता पड़ जातो कि तुम्हारे भज गया है। हाँ। अरे हम तो छू हो जाते, छू। उन्हें तो नहीं मिलतो। का? हम कह रहे हमाओ कछु। का? हम तो हो जाते छू। हाँ। उन्हें तो नहीं मिलतो हमाओ कछु। हाँ। धल्लू अपने जो पतो हमें होतो, का बे धक्का लगा पाते। हम तोए अनारन को खा जाते। बोला। फिर दया हमें आई, अच्छा। मैं ईगे उठा लाई, बनियान उतारी सो सूजी ती कर आई, बनियान उतारी सो सूजी ती कर आई। काय? और सुनो पहले, वीरू राजा हमने डंडा फेंकवाए हते। अबे पूरी नहीं भई बात, तो थूथरो बंद करो, सुनो। हाँ, तुमने डंडा फेंकवाए हते। फेंकवाए हते के? धीरू राजा हमने डंडा फेंकवाए हते। मोरे चारई भइयन ने उल्टे लटकाए हते। इन्ने दौ मौका लो। भज्जा से कह लो। ले, लगो हमने कही। इन्ने दौ मौका लो, मोखों दौ धोखा लो, भज्जा कत जो खा लो। हम कहे इनके भज्जा जो लठ ले आए, कहना जो जो खा लो। जो ही ले लो। हाँ? इन्ने दौ मौका लो, मोखों दौ धोखा लो। तमने उन्हें रोको काय नहीं? हमने जब नहीं रोको, हमने कितना इनकी खाल खुदाए जान देने, जो तो पता चले काऊ के घर में नहीं पड़ने। नहीं रोका लो, भज्जा कत जो खा लो। नहीं रोका लो, भज्जा कत जो खा लो। सुनो। हाँ। अगर मित्र हमारे होते, हमारे अरुण भैया होते और रही बायो परमानंद, बे नहीं कर पाते, बे खुद, अगर जी मित्र हमारे होते, उनकी खाल पटा लेते। ए, बे तो खुद पटाते हैं। तुम देखो, देखो दोस्त कैसे हो, जैसे अपन है वैसे दोस्त बने। परमानंद अरुण होते, परमानंद अरुण होते, उन्हन की खाल पटा लेते, उन्हन की खाल पटा लेते। वो हम तोए अनारन को फिर सेंगो खा लेते, हम तोए अनारन को फिर सेंगो खा लेते। देखो, और हमारे भैया जो ढोलक वारे हैं, समझो ऐसे ही हैं, जो ढोलक ऐसी अच्छी तेज बजा रहो कि बस करिया दे रहो, जब इनमें दे हुई है तो इनकी हालत का करी हुई है। और जैसे ही घल जाने सो उन्हें तुरत ही भग देने। तुरत ही भगत देखे। हैं। आओ। चली जा, जो पिछान से तुम। भैया कह रहा है। सुनो। हाँ। अच्छा, तुम्हारे चार भैया ऐसे हैं। आओ, तुम्हारे मित्र संगे सब को। बोलो।